हरिर्विदध्यान् मम सर्वरक्षां नस्त्याङ्घ्रिपद्म पतगेन्द्रपृष्ठे दरारिचर्मासि गदेषु चाप पाषाण्दधानोऽष्टगुणोऽष्टबाहु जलेषु मां रक्षतु मत्स्यमूर्तिर्यादो गणेभ्यो वरुणस्य पाशात् स्थलेषु मायावटुवामनो व्यात् त्रिविक्रम खेवतु विश्वरूप दुर्गेष्वटौ व्याजिमुखादिषु प्रभु पायान् नृसिंहो सुरयूथपारि विमुच्यतो यस्य महाट्टहासं दिशो विनेदुर्ण्यपतंश्च गर्भाः रक्षत्वसौ माध्वनि यज्ञकल्पः स्वतंष्ट्रयोन्नीतधरो वराह रामोद्रिकूटेष्वथ विप्रवासे सलक्ष्मणो व्याद्भरताग्रजोऽस्मान् मामुग्रधर्मादखिलात् प्रमादान् नारायण पातु नरश्च हासात् दत्तस्त्वयोगादथ योगनाथ पायाद्गुणेश कपिल कर्मबन्धात् सनत्कुमारोऽवतु कामदेवाद्धयशीर्षा मां पथि देवहेलनात् देवर्षिवर्यः पुरुषार्चनान्तरात् कूर्मो हरिर्मां निरयादशेषात् धन्वन्तरि भगवान् पात्वपथ्याद् द्वन्द्वाद्भया दृशभो निर्जितात्मा यज्ञश्च लोकादवताज्जनान्ताद् बलो गणात् क्रोधवशादहीन्द्र द्वैपायनो भगवान् प्रबोधात् बुद्धस्तु पाखण्डगणात् प्रमादात् कल्किः कले कालमलात् प्रपातु धर्मावनायोरुकृतावतार मां केशवो गदया प्रातरव्याद् गोविन्द आसङ्गवमात्तवेणु नारायण प्राण उदात्तशक्तिर्मध्यन्दिने विष्णुररीन्द्रपाणि देवोपराण्ये मधुहोग्रधन्वा सायं त्रिधामा वतु माधवो मां दोषे ऋषिकेश उत्तार्धरात्रे निशीथैकोवतु पद्मनाभ श्रीवत्सधामा पररात्रैष प्रत्यूष ईशोऽसिधरो जनार्दन दामोदरो व्यादनुसन्ध्यं प्रभाते विश्वेश्वरो भगवान् कालमूर्ति चक्रं युगान्तानलतिग्मनेमि भ्रमत् समन्ताद् भगवत् प्रयुक्तं दन्दग्धिदन्दग्ध्यरिसेन्यमाशु
कक्षं यथा वातसखो हुताश गदेशनिस्पर्शनविस्फुलिङ्गे निष्पिण्ढ्य जितप्रियासि कूष्माण्डवैनायकयाक्षरक्षो भूतग्रहांश्चूर्णय चूर्णयारीन् त्वं यातु धानप्रमथप्रेतमातृ पिशाच विप्र ग्रहघोरदृष्टिन् दरेन्द्रवित्रावय कृष्णपूरितो भीमस्वनोरेर्हृदयानि कम्पयन् त्वं तिग्मधारा शिवरारिसैन्यम् ईश प्रयुक्तो मम छिन्धि छिन्धि चक्षुंषि चर्मन् क्षतचन्द्रछादय द्विषामघोनां हर पापचक्षुषाम् यन्नो भयं ग्रहेभ्यो भूत् केतुभ्यो नृभ्य एव च सरीसृपेभ्यो दंष्ट्रिभ्यो भूतेभ्योऽम्होभ्य एव वा सर्वाण्येतानि भगवन् नामरूपास्त्रकीर्तनात् प्रयान्तु संशयन् सत्यो येन श्रेय प्रतीपकः गरुडो भगवान् स्तोत्रस्तोभश्छन्दोमयः प्रभुः रक्षत्वशेषकृच्छ्रेभ्यो विश्वक्सेन स्वनामभिः सर्वापद्भ्यो हरेर्नामरूपयानायुधानि नः बुद्धीन्द्रियमनः प्राणान् पान्तु पार्षदभूषणः यथा हि भगवानेव वस्तुतः सदसच्चयत् सत्येनानेन नः सर्वे यान्तु नाशमुपद्रवः यथैकात्म्यानुभावानां विकल्परहितस्वयं भूषणायुद्धलिङ्गाख्या धत्ते शक्तिः स्वमायया तेनैव सत्यमानेन सर्वज्ञो भगवान् हरिः पातु सर्वैः स्वरूपैर्नः सदा सर्वत्र सर्वगः विदिक्षु दिक्षूर्ध्वमध समन्ताद् अन्तर्बहिर्भगवान् नारसिंह प्रहापयन् लोकभयं स्वनेन स्वतेजसा ग्रस्तसमस्ततेजः